तो भैया लोग नमस्कार। का बताई, हमारा तो बड़ी लाज लागता हो। जाना तनी काहे? भौजी कहतारी नु कि आ जो यह राजा जी गेहूं में रंगवा डाल दियो हेहू में। तो ये भौजी बड़का भैया से पेट नइखे भरत का जे लोग के बोलावता रू डाले खातिर। तू तो बड़ा है भी भौजी बारू हो, इतना डालला के बाद भी तहार पेटे नइखे भरत। बाकी ये भैया लोग पहला बार होली में इतना बम्फर आफर मिलल बा जे भौजी बोला बोला के डलवावतारी। तो ये भौजी तू अगर यही आफर चलैबू नु तो लोग डाल डाल के तार हाले खराब कर दी, फिर ओकरा बाद से डॉक्टर से इलाज करावत फिरी हो। बताइए भैया लोग, भौजी तो अपना पैर पर खुदे कुल्हाड़ी मारतारी। अरे लोग यही फगुआ में पी के बौराइल बा, अब ऊपर से ही न्योता दे के बुलावतारी। बाकी क्या कहीं ये भैया लोग, भौजी के मशीन बड़ा बरियार बा। काहे से 1 महीना पहले ही से रंग डालवावतारी, तब इनकर कोटा पूरे नइखे होत। बाकी तहारा समस्या के समाधान हमारा लगे बा। अरे एक बेर कोनो बुढ़वा बाबा से डलवा के देखो, एकदम जुड़ा जइबू। बाबा के पिचकारी में बड़ा दम होला, एक बेर जे डलवा लेबू नु तो दोबारा होली खेले के नामे ना लेबू। अगर बुढ़ऊ बाबा पिचकारी ओवरलोड क के रंग जे ठीक से डाल देहले नु तो पूरा होली भर ठंडाइले रहबू। और हमारा लागता नु 1 महीना ले तहारा पानी चढ़ावे के पड़ जाई।